यह हनुमान मंत्र बजाकर सिर्फ 11 सेकंड भी सुन लिया तो अपना बैंक बैलेंस और धन दौलत देखकर आप भी चौंक जाओगे। अगर आप धन की कमी से परेशान हैं या बैंक बैलेंस देखकर मन उदास हो जाता है तो तैयार हो जाइए, क्योंकि आज का यह हनुमान मंत्र आपके किस्मत को पलटने वाला है। भक्तों, हनुमान जी का यह सुनाभ तेज से युक्त मंत्र इतना प्रभावशाली है कि अगर आप सिर्फ 11 सेकंड भी सुन लेते हैं तो आपके जीवन में धन की तरंगे प्रवाहित होने लगती है। यह मंत्र न सिर्फ कोटि धन देने वाला है, बल्कि यह उस अदृश्य ऊर्जा को जगाता है जो व्यक्ति में कर्म, साहस और संपन्नता तीनों भर देती है। क्योंकि हनुमान जी सिर्फ बल के ही नहीं, भक्ति और समृद्धि के भी देवता हैं। भक्तों, जब यह मंत्र बजता है तो आपके घर की नकारात्मक ऊर्जा दूर होकर मंगल, सुख और लक्ष्मी की अस्थायी उपस्थिति बन जाती है। तो आप भी अपनी चिंताओं को त्याग कर हनुमान जी का ध्यान करते हुए इस मंत्र उच्चारण पाठ को संख्या के अनुसार पूरा 108 बार सुनिए और अपनी मनोकामनाओं को पूर्ण करने की विनती हनुमान जी से करके देख लीजिए। भक्तों, हनुमान जी की कृपा आपको अभी से प्राप्त होने लगेगी। बस आप सच्चे मन और पूरी श्रद्धा से पूरा श्रवण करें। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधन प्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधन प्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधन प्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधन प्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधन प्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधन प्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधन प्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधन प्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा।
जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा।
जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं सङ्कटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं सङ्कटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं सङ्कटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं सङ्कटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं सङ्कटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं सङ्कटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं सङ्कटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं सङ्कटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं सङ्कटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं सङ्कटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा।
जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा।
जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा।
जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा।
जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं
संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकम् यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकम् यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकम् यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकम् यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकम् यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकम् यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकम् यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकम् यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकम् यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकम् यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकम् यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ
ह्रीं क्लीं हं हनुमते अखिल वित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं। यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता। भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिल वित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं। यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता। भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिल वित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं। यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता। भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिल वित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं। यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता। भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिल वित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं। यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता। भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिल वित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं। यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता। भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिल वित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं। यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता। भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिल वित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं। यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता। भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिल वित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं। यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता। भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिल वित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं। यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता। भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिल वित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा।
जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा।
जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। जयकायं महाबलं सुवर्णाभं दयानिधिं संकटनाशनं देवं कोटिधनप्रदायकं यत्र हनुमतः कीर्तेः तत्र लक्ष्मीः प्रतिष्ठिता भक्तेभ्यः सम्पदं दत्त्वा तुष्टो भवतु मारुतेः। ॐ ह्रीं क्लीं हं हनुमते अखिलवित्त समृद्धिं दत्त्वा स्वाहा। अगर आप जीवन भर गरीबी आर्थिक तंगी से मुक्त रहकर अपार धन दौलत से परिपूर्ण रहना चाहते हैं तो आप सही कर्म करते रहें और कम से कम 11 दिन तक इस मंत्र पाठ को नित्य दिन एक बार पूरा श्रवण करें। मंत्र को लाइक, वीडियो को शेयर करें और अगर आप इस दरबार में पहली बार पधारे हैं तो चैनल को सब्सक्राइब करके इस दरबार की घंटी को जरूर बजाएं। हनुमान जी पर भरोसा रखें, आपका जीवन हमेशा खुशहाल रहेगा भक्तों।